रुक जीजा। इही अटके हे का? हाँ, थोड़ा, थोड़ा खींच ले, खींच ले, खींच ले। हाँ, ओइसे मत जा, तीर मत जा, तीर मत जा। ये धर, अंगरसीन धर अउ खींच। अंगरसीन धर, ओती धुरिया जाके तोड़ ना जी, मैं धरे डाल जी। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी, स्वागत हे आप मन के फिर से एक नया ब्लॉग वीडियो में। तो संगवारी हो, मैं हा आ चुके हवं पठारीडीह में, मोर दीदी भैया मन के गांव। मोर जो मंझली वाला दीदी हे ना, ओकर डेढ़सास यहाँ आ हवं पठारीडीह। ए हा गुमा से लगभग 5 से 6 किलोमीटर पड़थे संगवारी हो। त हमन हा काली मेला मंडाई घूमे हन, ओकर बाद आज सवेरे इहाँ आ गे हवन। तो यहाँ के नजारा देखो संगवारी हो, मस्त बाड़ी लगा हे, बाड़ी में मुरई हे, धनिया हे, एदे सरसों भाजी हवय, अउ ओती बर ओदे हवय दीदी जीजा मन ह, अउ भैया ह। ओती बर भी जड़ी वड़ी लगा हे संगवारी हो, अउ एती बर मस्त राहेर, अउ मैं ह राहेर खावत हव संगवारी हो। देख सकथो आप मन के संगवारी हो, मोर वीडियो ला शुरू से लेकर लास्ट तक देखू। एकदम पोखा गे हवय संगवारी हो, एदे अब्बड़ अकन चोरत हव मैं ह। अउ हमन ह आए हवन मोर मंझली दीदी जीजा, अउ हमन ह, मैं अउ बाबा चारों कोई आ हन, अउ बड़े मन ह छूट गे हवय, उमन अपन घर में हे गुमा में। हो गे तो। तो संगवारी हो देखो, मुरई मन मस्त एकदम भोगा गे हे यहाँ दे। अउ देख सकथो, एदे मस्त धनिया एकदम हरा भरा दिखत हे। हमन ह का का लेगबो बाबा, हमन ह? हैं? का का लेगबो हमन ह? दिही ता, दिही ता का का लेगबो हमन ह? अउ हमन ह ना, एदे पालक भाजी भी हवय, पालक भाजी भी लेगबो। एती बर अभी पानी डले ना, तो सुते सुते टाइप से हो गे। ओती बर के मस्त उठ गे हवय। अउ ए मन ह बेचे बर लेगथे संगवारी हो, मार्केट लेगथे। मोर जो दीदी के डेढ़सास हे ना, ओकर सासू अम्मा ह ना, लेगथे एला बेचे बर। तो चलो आओ संगवारी हो, आप मन ला अउ दिखात हव एती बर के मस्त हरा भरा नजारा। मुरई, अउ लाल भाजी, सरसों भाजी, अउ धनिया, पालक भाजी, अउ ओती बर जरी घलो हवय। जरी हे कि चौलई भाजी हरे? जरी भी हवय, अउ सरसों भाजी भी, अउ प्याज भाजी भी हवय। ये देखो, मस्त हरा भरा दिखत एकदम। अभी ए थरहा होही ना भैया, अउ मेथी भी हवय, एती बर मेथी भी हवय संगवारी हो, एकदम यहाँ देख सकथो आप मन ह, ओती बर एकदम ज्यादा दिखत हे। एती बर पास दिखाहूँ मैं आप मन ल, एती आ, एती आ। अउ देख सकथो संगवारी हो, मैं काला पहिन के आ हव, जूता ला घर ओती बर हवय, अउ नीचे उतरे हव ना, त भैया कि जूता पहिन के जा, कि जूता पहिन के आव। अउ एती बर मस्त एकदम मेथी एकदम मस्त बड़े बड़े हवय एकदम। मेथी नहीं कहा, मेथा बोलथे। मस्त मेथी, मेथी सुगंध नहीं आत लेकिन संगवारी हो, ये हाइब्रिड वाला हरे। देख ना कोकन सुगंध नहीं आत। ओ दे घूमत हे मस्त। हमर पूर्वी बेटी भी घूमत हे। वाह, हाँसत दुरिहा ले हाँसत देखो संगवारी पूर्वी। अब देखा संगवारी हो, मैं चिल्लात हूँ का। चल, चल, हो गई तो। सेमी घलो के एती बर। अब मैं ना एक घांव आए रहे हूँ, त इही डहान कते डहान नहाए बर जाओ, अउ बाड़ी ही के मन चालू हवय का? चालू हे? तो संगवारी हो, हमन ह एक बार अउ आए रहेन ना छट्ठी में, परनव छट्ठी में आए रहेन ना, त एती बर एहे रिहिस हवय। एती ऐसे रिहिस त का किथे भैया? नरवा रिहिस एती बर। हाँ, नरवा रिहिस हे, अउ ओ मन ला पूरा पार करके हमन ओती बर अउ बड़े जन बाड़ी हवय, अउ घर भी हे। नीचे जात रहेन नहाए बर, अउ एती पूरा इसने अदर कचर रिहिस, पूरा कचरा रिहिस एती बर। तो संगवारी हो, अब हमन का का लेगबो, ओला हमन खनिन गे, हमन लेगे बर। हमर बोझा करबो हमन ह। कुदारी के जरूरत नहीं पड़े। ए दे, हमन बोझा के शुरुआत करत हन अपन मन के। मैं ह ए दे पालक भाजी के पहिली शुरुआत करत हूँ। ओती बर मोर बहिनी ह धनिया खनत हेवय। देखो संगवारी हो, ओती बर ओ दे मोरे बोझा करत हो ह पहिली, काबर कि ओमन ह शायद लेट से जाही, हमन ह जल्दी जाबो, काम में जाही त। अब ए दे एक साग केला, तहन मुरई उरई खनहूँ। संगवारी हो, अब बारी हे मुरई के, त मुरई ला खनत हव संगवारी हो। ए दे मस्त एकदम। बड़े जन हवय यहाँ। ए दे टूट गे, कोन खने हे ते। मस्त दिखत संगवारी हो, देख सकथो मुरई अउ भाजी भी रांधे के लिखे मस्त हरा हरा। अभी देखत हूँ मैं खोज खोज के, कदे मन भोगा हे तेन ला खनत हवं। मैं? कैसे? टूट गे, टूट गे त। ओ अंतेस टाइप जगह रहिस हे भाई। ये देखो संगवारी, ये मन एक नंबर। मस्त। ठीक है, हो जाही तो अतना है। संगवारी हो, अतना हो जाही। 1 किलो होही नहीं हमारे में। देखो, तो मेथी ले दिखाना था अब। ओती बर ज्यादा घना घना हवय ना, त ओ बेचथे इसे कहिके, त छिर्रा छिर्रा हेवय ना, तेन ला खनत हव, काबर कि घर लेगे बर हरे, अउ ओतिक मन ला बेचथे, तेकर सेती मन ला खन देथव, ताकि ओमन ला कुछ लगात भी बन जाही, खाली होही त। ठीक है। एकदम पानी नहीं डला है ना, त पूरा ये हो गया हवय संगवारी हो, मतलब खने बर थोड़ा दिक्कत जावत हे। तो संगवारी हो, देख सकथो कितना अच्छा नजारा हेवय बाड़ी के, मस्त एकदम हरा भरा नजर आत हे। पानी नहीं पलोवा है तभो ले एकदम मस्त नजर आत हे। अउ ओती बर संगवारी हो नदिया हवय, बहुत बड़े मस्त नदिया है। जब मैं ह छट्ठी मारे रहे हूँ परनव के, त का बोलथे, ओती बर नदिया घूमे ल गे रहे हूँ। अभी जल्दबाजी संगवारी हो, त मैं नहीं जा सकंव, त दिखा नहीं सकों आप मन ला। अउ एती बर तो बताए हूँ, एक ठो अउ घर हेवय, अउ इसने बड़े जन बारी हेवय, मस्त। अभी कहीं भी नहीं जा सकों संगवारी, बहुत जल्दी में हवं मैं ह। अभी सिर्फ मैं ह वापस रायपुर जाहूँ। तो चलो संगवारी हो, मोर बोझा हो गे हवय, अब जाके पैकिंग करथंव एकर मन के। संगवारी हो, हमन ह एक जगह अउ जावत हन, ओकर मन के एक ठो अउ घर हे, तेती बर जावत हन। मोर बहुत फेवरेट चीज तोड़े बर जात हन संगवारी हो, तो आप मन ला मैं दिखाहूँ कि मैं का चीज बर जावत हंव। वो देती जीजा हे अउ बाबा हे, देख के आराम से। एती भैया, बने रहो संगवारी हो मोर वीडियो में, मैं आप मन ला दिखात हूँ का तोड़े बर जावत हूँ। संगवारी हो, देखो, ये हरे एकर मन के पुराना वाले घर, एकदम देख सकते हो संगवारी हो। मैं का तोड़े बर आ हूँ, मोर फेवरेट का हरे तेन ला, लेकिन एको ठन तो खाए नहीं हवय। तो चलो, अभी मुनगा तोड़त हव। दी कत्ती जड़ हे, एक ठक हो जही हे। चलो, इहाँ पहिली हमन ह आत रहे हन, जब आवन त अब कोई नहीं रहा इहाँ। किराया वाला मन रहिथे किथे बे, पहिली हमन आवन इही घर म। तो चलो छत में चलथन संगवारी, छत ले अमराही ऊपर में हवय, नीचे के मन कहाँ जल्दी जी? पंगत नहीं लिया जी? खाए नहीं हवय। हाँ? हाय। अउ एती बर हवय नदिया के रास्ता ह, अउ ये स्कूल हरे। चल, एती बर ले दिखही शायद, नदिया नहीं दिखय। चलो आओ। दे वाला। दे। आ। ले, अमर। थोड़ा। आजा। पता ए करे हे। ये दे मोला पता नहीं। भैया, मैं कुछ नहीं। तो संगवारी देख सकते हो जीजा कतना ये करत हे। रुक, रुक जीजा। यही अटके हे का? हाँ, थोड़ा, थोड़ा खींच ले, खींच ले, खींच। हाँ, मतलब, रुक, ते, ओइसे मत जा, तीर मत जा, तीर मत जा। ये धर, अंगरसिन धर, अउ खींच। अंगरसिन धर, ओती धुरिया जा, तोड़ा जी, मैं धर डाल जी। हाँ, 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 गुड। Very good. तो संगवारी हो, अभी हमन फिर जबरदस्त से एकदम तोड़त हन। तो फाइनली हमर मन के बोझा हो चुके हवय। ये देख सकथो, ये जो मुनगा, इतना सारा मुनगा हे, मेथी, मुरई, धनिया अउ पालक भाजी हवय संगवारी हो। आज के छत्तीसगढ़ी नया जनौला हरे आप मन के लिए। तो आप मन ला मैं यहाँ पूछत हूँ, आप मन बताओ तो जनौला कुछ ऐसे ही संगवारी हो, छोट कन भागा, गोठ में भागा, का हरे आप मन ह कमेंट में बताहू संगवारी हो, ठीक है। तो संगवारी हो, हमारे छोटे से ब्लॉग वीडियो आप मन ला कैसे लगिस हे कमेंट करके बताओ। अच्छा लगिस हे तो लाइक शेयर कर दो, हमारे चैनल में नया हो तो एक सब्सक्राइब जरूर कर दो संगवारी हो। अइसने मया दुलार देत रहू तो फिर हमन नया नया वीडियो लेके आबो। तो संगवारी हो, फिर एक नया ब्लॉग में मिलथन, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। हमारे वीडियो ला देखे बर आप मन के बहुत बहुत धन्यवाद।